बेटी, इतना घमंड किस बात का है तेरे? तू म्हारे गेल इस तरह व्यवहार क्यूकर करे है? बड़्यां के सामने नहीं बोल्या करे। बुढ़िया, घणी दुखी ना करे मन्ने। इब तक तो जुबान ए चाली है, हाथ पैर चालती वार नहीं लागेगी। मेरी आंख्यां आगे तै चली जा। पर हमने न्यू बता दो, हम बुड्ढा बुड्ढी ने रखोगे के ना? थारे लक्षण ठीक रहे तो बेशक रह लियो, पर फालतू चौधरी बणन की जरूरत ना है। भतेरी चौधर कर ली थमने, इब आड़े मेरी चौधर चालेगी। हो रही है शर्म, ठीक एंजॉय करके आए थे, आंदे ही दिमाग खराब कर दिया। छोरे, इस बहू ने समझा ले, घणे तेवर आच्छे ना हैं। बाबू, इसने तो मैं आप समझा लूंगा, पर थमने कौन समझावेगा? के बोल्या रे? स्याणे। कई बार लाया किमे। ले, यो दूध धर दे भीतर। अरे बार तो लग गई। आज बेरा ना दूध काढ़ते काढ़ते हाथ में दर्द होण लाग गया। किमे लड़ तो नहीं गया तताई तताई? अरे ना ना, लड़ता तो मन्ने बेरा ना लागता के। तो क्या हो गया? यो दर्द तो किमे और ढाळ का है, लड़्या किमे कोनी। बुढ़ापा आ गया, हाथ में जान कड़े रह रही है, फिर भैंस की धार करड़ी, अंगूठे की दाब कोनी पड़दी होगी। हाँ, या बात भी हो सके है, धार काढ़ण में जोर तो लागे सै, अंगूठे की दाब ना पड़ती होगी। न्यू करो, इब आस्ते आस्ते जनक ने दूध काढ़ना सिखा दो, आगे जनक काढ़ लिया करेगा। हमने बतेरा कर दिया, इब के हम सारी उम्र करे जावांगे? हाँ, कहवे तो सही सै। हमने लाड प्यार में घणा सा काम करवाया भी कोनी जनक पे, अर फिर इब नौकरी लाग गया, उस धोरै टाइम भी कित सै इब इतना। सरकारी नौकरी में सै जनक, 5 बजे छुट्टी हो ले सै, धारां का टेम तो आ ए ले है। काम सीखण में के हरज सै? आदमी ने सारे काम आने चाहिए, के बेरा किस टेम के करना पड़ जाए। आ लिया के जनक ड्यूटी पर तै? हाँ, आ लिया। फिर सै कड़े, दिखे कोन्या वो? भीतर सै बहू धोरै, उसकै इसी ए बहू आई सै, बहू तै न्यारा किमे दिखदा ही कोनी। अरे कोई ना, नया नया ब्याह हो सै, नए नए ब्याह का इसा ए मामला हो सै। ये भी धारां नै आड़े ले खड़ी रहेगी, भीतर धर के आओगी। ठीक सै, जाऊं सूं। अर सुन, वो योगी हर ना आज तै दूध बांध्या है, 1 किलो तड़के ही ले जाएंगे, 1 किलो सांझ ने, राख दिया करिए उनका। ठीक सै, राख दूँ। हाँ। बेरा ना हाथ की गोली लागी। मधु, किसी चीज की जरूरत हो ना तो बता दिए, शर्माइए ना। ना ना, आप चिंता ना करो, इतनी शर्मीली ना हूँ मैं, कह के मांग लिया करूँगी। न्यू है, भगवान ने सुथरी सुण ली, टेम सिर सरकारी नौकरी मिल ली, ऊपर तै 4 किल्ले आवे हैं। इब लग तो बाबू खेती करे है, मेरे ते तो खेती भी ना आवे। आप ना करियो खेती, आप अपनी नौकरी ने संभालो अर बाकी जमीन ने ठेके पे दे दिया करियो। अर सरकारी नौकरी होती है, क्यों माटी माटी होना। सही कहा है मधु तू, न्यू ही करूँगा। इब तो सब कुछ बाबू के हाथ में है, मेरे हाथ में आओगा जब ठेके पे दे दूंगा। अर थम इतने डांगर बांध रहे, मेरे पर ना बने डांगरां का काम। मैं ना घालूं एक भी डांगर का जेवड़ा, अर गोबर पानी की तो बात ए अलग सै। स्याणी, तेरे पे कौन गोबर गिरवावे है? तन्ने तो अपनी महारानी बना के रखूंगा। हाँ, समझा दिए अपने माँ बाबू ने, कदे मेरे पे ये सारे काम करवाण के सपने लिए बैठे हों। ना, तू अपनी रोटी पानी का कर, कपड़े लत्ते और घर की साफ सफाई बस। हाँ, तेरी माँ ने समझा दिए, वा थोड़े पुराने ख्यालात की है। कदे मेरे गैल किसे काम की जबरदस्ती करे, मेरे जो जी में आओगा ना, मैं वो ही काम करूंगी, और जो नहीं करना होगा वो नहीं करूंगी। तू चिंता ही ना करे, मेरे माँ बाबू ने आज तक मेरे पे काम ना करवाया, तेरे पे के करवावेंगे? अर तन्ने बेरा है ना, मन्ने बाहर घूमना फिरना, खाना पीना कितना अच्छा लागे है। फालतू की रोक टोक ना चाहिए मन्ने, बस नू समझ ले, फालतू की भड़क चाहिए ही कोनी। मैं सारी समझ गया, तू चाहोगी ना, नू ही होगा। बस तो एक काम कर, अड्डे पर चला जा और उड़ै तै एक बर्गर और एक प्लेट चाउमीन की बनवा के ले मेरे खातर। बस, इब गया अर इब लेके आया। और साथ में कोल्ड ड्रिंक और ले आइए। ठीक सै। अरे जनक, कड़ै जा बेटा? ए माँ, अड्डे पे जा के आऊँ हूँ। अड्डे पे के ल्यावै है? उस बहू ने कह दे रोटी पो लेगी, सांझ होण हो रही। ए माँ, मैं आके कह दूंगा, एक बार अड्डे पे जा आऊँ। अरे अड्डे पे किमे ल्यांदा भी होगा? तेरी बहू खातर किमे खाण का ल्याऊँ हूँ, तेरे खातर लेणा हो तो बता दे, ल्या दूंगा। ना, मन्ने ना चाहिए किमे भी। तावला आ जाइए। स्कूटी लेके जाऊँ हूँ, तावला ही आऊँगा, मन्ने कौन सा पैदल जाणा है। अच्छा, जा तो। ठीक सै। अरे जनक, रोकिए। हाँ भाई। वो धार काढ ली के थारे? मन्ने के बेरा भाई धारां का, मेरे बाबू ने बेरा। वो के टाइम हो गया फिर? 6 बज गए। फिर तो काढ ली होगी मेरे बाबू ने पक्का। तू कां ते पूछे धारां की? अरे तन्ने बेरा कोनी के, म्हारी भैंस दूध ते नाट गई अर आज दूध बांध्या थारे। अच्छा, मन्ने तो बेरा ही ना था भाई, जा लिया फिर। तू कड़े जावे है? मैं तो भाई अड्डे तक जा के आऊँ हूँ। और तेरी वकील वाली पढ़ाई किसी चाल रही है? बढ़िया चाल रही है भाई, लास्ट ईयर सै बस यो। चलो बढ़िया भाई, कर तैयारी। तू तो लाग गया भाई सरकारी नौकरी, तेरे तो मजे हैं ही। हाँ भाई, सरकारी नौकरी के नज़ारे अलग होवे हैं। ठीक सै भाई, देखो हम भी, भगवान सुण ले तो। सुणेगा, तावली ही सुण लेगा भगवान, लाग्या रह तैयारी करण। चल ठीक सै, फिर होया। ठीक सै भाई, चालूँ मैं। हो गया दूध गरम तो बाहर काढ लूँ, कदे लिकड़ जा। मधु, ठीक सै के तबीयत तेरी? हाँ, ठीक हूँ, मेरे के हो था? हे मखा, कई बार मैं कमरा में तै लिकड़ गई है, मन्ने सोचा किते तबीयत खराब होगी होगी। ना, सब ठीक है, मन्ने तो बस भूख लाग रही है। अर तेरा बेटा बाहर तक में खाण का लेण जा रहा है, वो आ जाए फिर खा के फिर लागूंगी। फिर बेटी, इतने जनक आवे, इतने सब्जी काट ले, थोड़ा बहुत काम बनेगा, ठाली बैठे के पेट भरे है लाडो? ना, उसके आए पीछे लागूंगी, सब मैं मेरे हिसाब तै करूंगी। और जो काम मेरे भरोसे है ना, उसकी थम चिंता ए ना करो, वा मेरी जिम्मेदारी है, मैं अपना आप संभाल लूंगी। ठीक सै बेटी, तेरा काम तन्ने करना, मैं तो न्यू कहूँ थी, अगर जो काम बन जा, वो बन जा, बाकी तेरी मर्जी। बेरा ना कित रह गया, इतनी देर लगा दी। ताऊ। हाँ भाई। काढ ली के धार? हाँ, मन्ने तो आधे घंटे तै ऊपर हो ली धार काढे। अच्छा, मन्ने वो जनक मिला था रास्ते में, मन्ने उसते बूझी नै बोल्या मन्ने बेरा ए कोनी। उसने कोनी बेरा होगा भाई। अरे योगी, इब आया तू? हाँ ताई। भाई, माड़ा टेम तै आ जाया कर। न्यू करा कर बेटा, तू 6 बजे सी आ जाया कर। 6 बजे तै पहले धार काढ ल्यावे तेरा ताऊ। ठीक सै तो ताई, काल तै 6 बजे का टाइम फिक्स कर दूँ मैं दूध ले जाण का। जा, इब घाल ल्या दे इसका दूध। ले रे, दे डोलू। और भाई योगी, तेरी पढ़ाई लिखाई किसी चाल रही है? ताऊ, बढ़िया चाल रही है, वकील बनन की तैयारी सै। बढ़िया है सै भाई, जनक तो सरकारी नौकरी लाग गया, तू वकील बन जा। हाँ ताऊ, भगवान ने चाही तो जरूर सरकारी वकील बनूंगा, नहीं वकील तो बनना ही सूं। हाँ भाई, माँ बाप के तो जब शांति मिले है जब औलाद कामयाब हो जाए। हाँ ताऊ, सही कहो या बात तो। ले बेटा, आज की तारीख लिख दिए। ठीक सै ताई, मैं लिख दूंगा। भाई, मैं अर तेरे ताऊ तो कदे लिख्या ना करदे। कोई ना ताई, मैं लिख लूंगा, हिसाब किताब में कोई गड़बड़ ना पावे। अरे भाई, गड़बड़ की तो हम भी ना कहते। ठीक सै ताऊ। ठीक है भाई। एक बात तो सै, यो योगी भी पढ़ाई में खूब मेहनत करे है। हाँ, तो बढ़िया है सै ना, मेहनत करेगा तो किमे ले रहेगा ना। अड़ै के सै, अड़ै तो धूल में धूल है। हाँ, यही तो कहूँ सूं, अपणा जनक की ढाल खूब होशियार सै। हाँ, तो होशियार सै तो तावला कामयाब हो जाएगा। कामयाब क्यों नहीं हो जाएगा? इसका बाबू सरकारी मास्टर और इसकी माँ भी मास्टरनी सै। हाँ। दो घर में पढ़ाण आले हो, बालक वो होशियार हो जाए सै। हाँ, खैर यो फर्क तो होए सै, पढ़े लिखे परिवार की औलाद भी पढ़ी लिखी होगी, वा भी उस लाइन में जाओगी, पढ़ी लिखी लाइन में। बढ़िया है, हम तो न्यू चाहवां किसे का बालक कामयाब हो जाए। हाँ, सही बात सै, खुद की जिंदगी सुधरे, माँ बाप की सुधरे, टेंशन खत्म हो। एक बात तो सै, ऊँ तो भैंस बाखड़ी हो रही थी, थमने हाँ भर ए ली इसकी योगी की दूध की। अरे तो के करूँ, इब उसने बूझ ए ली, तो मेरे तै को नाट्या गया ना, मखा ले जाइए भाई। न्यू थी, गर्मी में थोड़ी बहुत लासी हो जा, किसे का डोलू ठा के जावां तो भी कह दे, आए थारा धीणा रहा। हाँ, गर्मी गर्मी देणा का तोड़ा रहवै सै। और आंख्यां का ये दूध। 2 महीने पाछे सबके दूध ए दूध हो जाएगा, फिर कौन दूध बूझेगा? ना, जिसने डांगर रखण की आदत ना हो तो न्यू डोली ठाए हांडे जा। दूध की बतेरी जरूरत रह जा सै। हाँ, तो योग्य भी तो रखे हैं। पर वा इनने बेच दी, बेरा ना रिश्तेदारी में कोई घलवा दी किसे के। एक बात का तो बेरा पट गया। हाँ। लोग 70 रुपये किलो दूध मोल ले ले हैं, अर घरां सानी गेर के राजी कोनी डांगरां ने। आराम करण की आदत पड़ गई ना लोगां ने। मशीनरी चाल गई, साधन इतने चाल गए। अरे, कित गया था भाई? बाबू, बस अड्डे तक गया था। अरे, इसमें के ले रहा है? बाबू, चाउमीन बर्गर सै। बहू ने मंगवाया सै खाण का। अरे, रोटियां का टेम हो रहा था इब, बाहर तै मंगाउण की के जरूरत थी? ना रोटी बनाते, रोटी खाते पेट भर के। तमने बेरा कोनी, आजकल आले बालक रोटी राटियां ने पसंद कोनी करदे, यो बाहर का अड़ंगा खा के राजी हो जाए। हाँ, तो बाहर का अड़ंगा खा के के फायदा, तावले बीमार पड़ेंगे। यो सौदा घणा अच्छा ना हो सै, निरी बीमारियां होंगी शरीर में। कदे कदे खाया तै कुछ ना हो बाबू। ठीक सै भाई, हम तो के अच्छी बात बतावां, वे थमने बुरी लग गई होंगी, करो थारा मन में हो। अरे एक बात और सुन मेरी। हाँ। इब के मैं गर्भाशय का ध्यान देणा सीख ले, बालक ना रह रहा, ब्याह दिया, थ्या दिया, तेरी खेलण खाण की उम्र थोड़ी है इब। ठीक सै बाबू। घर की जिम्मेवारी संभाल बेटा। ठीक सै बाबू। हाँ और के, मैं अर तेरी माँ कितने ही दिन काम करते रहांगे भाई? जब हम जवान थे, जब तो कर लिया करते सारा काम, तेरे ताईं कदे काम की कही ए कोन्या। तू सिर्फ पढ़ाई पे छोड़ रख्या था। बेटा पढ़ लिख जितना तेरे तै पढ़्या लिख्या जा सके। इब धीरे धीरे म्हारा भी शरीर जवाब देता जावेगा। इतना काम थोड़े होगा इब आगे आगे, यो सब तो तने सीखना पड़ेगा। हाँ बेटा, इब नौकरी गेल्या गेल्या थोड़ा बहुत घर का काम भी करना सीख ले। घर का काम? घर का के काम करना सै माँ? घर का काम बेटा, डांगरियां का न्यार फूस, पाणी, धार डोकी। मेरे पे ना हो माँ, मन्ने कदे करया तो कोनी यो काम है। अरे तो जब बात कहूँ सूं बेटा, इब यो सब सीख ले, इब यो तन्ने करना पड़ेगा। मैं बता कब लग करता रहूंगा। इब आज धार काढ़े था, हाथ में दर्द होण लाग गया। तो मेरे तै ना निकले बाबू धार। बेटा सीखेगा जिब्बे आवेगी। ठीक सै माँ, करूँगा कोशिश। हाँ, तो न्यू करिए, सवेरे 5 बजे खड़्या हो लिए, 5 बजे आपां धार काढ़ ल्यां। जा इब दे दे बहू ने के ल्याया हो खाण का। ठीक सै। भैंसियां का तो कर लेगा यो, किल्ले आली कुकर करेगा? अरे 4 किल्ले सारे सैं, दोनों मिलजुल के कर लेंगे। मैं कौन सा एकदम मैं थोड़े बैठ जाऊंगा कि मैं सारा लावेंगा इसके। मन्ने तो मुश्किल लागे स्याणा, अक जनक खेती भी कर लेगा। करेगा तो ठीक सै, ना इसकी मर्जी। ज्वार बाजर जोगी राख के बाकी ठेके ने दे देंगे, फिर खाओ मोल ले ले के दाणे। इसी ए बहू सै, उस पे भी इतना काम ना बने। इतनी मेहनत कोनी हो इन पे जितनी हमने कर ली। हाँ, या बात तो ठीक कहवै है। इब ना तो पहले आले काम रहे अर ना आजकल आला पे वो काम बने। देखी जागी स्याणा, ज्यूकर टेम बीतेगा, बिता लेंगे। इब हाड टूट गए, कोई इतना काम बना नहीं। ठीक सै भाई, हमने तो कर दिया जितना म्हारे पे बण्या। आगे इनकी मर्जी, के करें के ना करें। काम करके राजी कोनी कोई। स्याणी। हाँ। ले आ दूध की बाल्टी। मेरे तो एक के दिन में अंगूठे में कसुत्ता दर्द हो गया। ये धार काढ़नी बहुत मुश्किल काम सै। मैं तो इस काम ने न्यू ही समझा करता, यो के कोई काम सै? फिर थमने के जरूरत थी धार काढ़न की? बाबू न्यू बोल्या सीख ले, आगे तने काढ़नी पड़ेंगी। पागल सो थम। बाबू पर जितने दिन धार लिकड़ेंगी लिकाड़ लेगा, आगे आपां डांगर कोन राखां, मोल लिया रुपया, ना धार काढ़नी, ना डांगर नीरने। हाँ, या बात भी तू सही कह रही है। और जब मोल लेके पिया जा सके है, तो फिर भैंस क्यों बांधनी? ठीक सै, तू न्यू कर चा बना ले, इतने मैं फ्रेश होके आऊँ हूँ, नाश्ता करांगे फिर। मधु, बेटी चाय बना ली के? माँ, मैं तो कॉफी बनाण लाग रही हूँ, जनक अर मैं तो कॉफी पीवांगे। बेटी, तम तो जो पियो वो पी लियो, पर म्हारी खातर तो चाय बना दो। माँ, एक बार कॉफी बना लूँ, फिर चाय थम खुद बना लियो। जब मैं बनाऊंगी, के बेरा मीठी फीकी थारे पसंद आवे ना आवे, फिर अपने हिसाब तै बना लियो। ठीक सै बेटी। ले, कॉफी पी ल्यो। चा ना बनाई के? ना, चा ना जी कोनी करा था, फिर मैं सोची कॉफी बना ल्यूं। ठीक सै। पी के बताओ किसी बन रही? बढ़िया बन रही है। वो मैं कम में पिया करूँ कॉफी, चा बिना ज्ञान ना हो मन्ने। आई थी माँ चा की पूछण, फिर मन्ने तो नुए कही, हम दोनों तो कॉफी पीवांगे, ये बेचारी एकली चा बनाण लाग रही है। अच्छा। अर सुन, आज शाम ने गोलू की बर्थडे पार्टी में भी जाणा है मन्ने। गोलू कौन सा? मेरी कॉलेज फ्रेंड नेहा का छोरा है, भूल गया? अच्छा, वो उस दिन मार्केट में मिला था वो के? हाँ, अर गेली तैयार हो लियो, आज की पार्टी उड़ै सै अपणी। ठीक सै, तन्ने 6 बजे तैयार मिलूंगा मैं। और हाँ, आते टाइम गिफ्ट ले आइयो, बर्थडे पर देणा भी है। यार, गिफ्ट तो जाते टाइम ले लेंगे, ये गिफ्ट ले आऊंगा अड़ै, फिर वो अड़ै तो वो तो ले जाएंगे। ठीक सै, कॉफी पियो। कड़ै गए जनक, आए ना है? फोन करके पूछ ले, कोड बर तै आवेंगे। अरे गए भी होंगे किते। किसे का जन्मदिन पे गए हैं, इस तै न्यारा मन्ने ना बेरा कित गए हैं बस। अच्छा। हाँ, मिला दे फोन, बता देगा। घंटी तो जा है, फोन ना ठा रह्या। के बेरा कोड बर तै आवेंगे, रोटियां का भी टेम हो रह्या, मन्ने तो भूख लाग रही सै। अरे वे के बेरा कोड बर तै आवेंगे, अर आवेंगे तो खा पी के आवेंगे, उनका भरोसा हम भूखे बैठे रहांगे के? न्यू कर, अपणे तो दो दो रोटी घाल ले, आपां तो खावां। रोटी तो घाल लूंगी, पर सब्जी तो कोनी, क्यां गेल खाओगे? अरे के सब्जी बोल रही थी, चटणी गेल्यां खा लेंगे। ठीक सै, तो ल्याऊं घाल के दो दो। हाँ, घाल ले, क्यों उनके भरोसे बैठे रहे। ताऊ राम राम। राम राम भाई योगी, आ जा। और ताऊ ठीक सै? भाई बढ़िया, मौज में। दूध काढ़ लिया? हाँ, दूध काढ़ लिया। मैं तो दूध ही लेण आया था ताऊ। अच्छा, दूध काढ़ राख्या, भीतर नै घलवा ले तेरी ताई धोरै। ठीक सै ताऊ। ताई। हाँ भाई। क्या करे ताई? हाँ, रोटी बनाऊँ थी बेटा। क्यों, मेरे भाभी कड़ै गई? रे जनक की बहू बाहर जा रही है। अच्छा, तो ताई न्यू कर, दूध घाल दे इसमें, मैं दूध लेण ही आया था। ठीक सै बेटा। ले भाई। ताई, वे दूध के पीसे और ले आया था मैं। बेटा, तेरे ताऊ ने देने, मैं क्या करूँगी? ताऊ ने दे दूँ? और? ठीक सै ताई, फिर ताऊ ने दे दूँ। घलवा लिया भाई? हाँ ताऊ, घलवा लिया दूध तो। ले आओ, दूध के पीसे थे। कितने हैं? पाछले महीने पूरा हिसाब सै ताऊ। चलो ठीक सै भाई। ठीक सै ताऊ। अरे हिसाब तो टेम टू टेम करे है भाई। आ जा ना, रोटी खा ले, बन रही सै। बना दी? वो बनाण ना सी, चार रोटड़ी बनाणी थी दो जणे की। चटनी रगड़न की कहवै थी? बना दी चटनी भी। भाई बहुत तावली करे। गेर काट के गंठे गेर दिए उसमें पतीली में, ताते हो गए, ले रोटी बन गई, आ जा। ले आ, धर दे रोटियां पे चटनी। गाजर काट काट के खाया करता। एक बार फेर करके देख ले फोन, और कोड बै आवेंगे, आधी रात हो रही सै। अरे कितनी बार तो कर लिया फोन, ठावैं तो कोनी। देख दिखा। ले, घंटे घंटे जा, फोन ना ठाते। कम तै कम न्यू तो सोचै माणस, अक कोई चिंता कर रहा होगा उनके बारे में। फोन तो ठा सके हैं। स्याणा, मन्ने तो सोच हो रही सै, के बेरा, के बात सै। ले, ये आ गए। पा गया भाई थमने घर? बाबू, थोड़ा हा लेट हो गए, घर तो कड़ै जाणा था। बेटा, फोन तो ठा सके है, आदमी की सोच मिट जा। हैं, यो टेम है, अर थम दोनों जने एकले। माँ, फोन का बेरा ना पाट्या, उड़ै डीजे बाजै था, शोर शराबा था। अरे इब्बे करया था फोन तो, इतनी देर तो ना होई सै, डीजे धोरै था तू। हाँ बाबू, मिस कॉल तो आईडी है, पर मैं स्कूटी पे था इबे। बेटा, यो कोई टेम सै घर आण का? न्यू तो सोचो हो, वही थारे माँ बाबू भूखे बैठे हैं, थम आप तो खाण पीण लाग रहे, अर म्हारी कोई चिंता ही कोनी। माँ, के हो गया? माणस किते फंक्शन में भी ना जावै के? अर इतने तो थारे भी हाथ पैर चाल्लै हैं, खुद बणा के खा लेंदे। बहू, इतना बोलणा अच्छा ना सै। तेरी सासू नै तो पोई भी अर खाई भी, पर थारी भी तो कोई जिम्मेवारी बणती होगी। जब बुढ़ापे में म्हारा ना ख्याल राखोगे, तो थारा के सुख होया? बाबू, कोई ना, एक आध हो जाया करै, आगे तै टेम पै आ जाया करांगे। बाबू, न्यू बात का बतंगड़ नी बणाया करदे। अर मेरे बिना के थम भूखे मरगे, इबे तो खाण पीण जोगे सो। अर के हो गया जे एक दिन बहू के हाथ की रोटी ना खाई तो? बेटी, तेरी तो किमें घणी ए जबान चाल्लै है। किमें घर में छोटा बड़ा हो ना, उसकी शर्म करया करै। न्यू नी अक खल खांड एक बार कर दे, सबके सामने बोलण लाग जा। हो रही है शर्म, ठीक एंजॉय करके आए थे, आंदे ही दिमाग खराब कर दिया। छोरे, इस बहू नै समझा ले, घणे तेवर आच्छे ना हैं। बाबू, इसनै तो मैं आप समझा ल्यूंगा, पर थमनै कौण समझावैगा? के बोल्या रे? आज तो बहू अर छोरा किमें घणे औखे होगे बोल्लै। इनका तो सै मेरे धोरै इलाज, जै तू बीच में ना बोलै तो। कोनी बोलूं मैं तो बीच में, कर दे के करेगा। पर स्याणा, एक बात का ध्यान राखिए, कदे लोग तमाशा देखै, घर की दो फाड़ हो जा। कुछ ना होवै, तू बिना काम में डर रही है। ये तो इसे सीधे हो जाएंगे, चूं भी ना करेंगे। डर तो साच्चा सै, न्यू कहेंगे लोग, एक छोरा सै, वा बहू कोनी सुहाई। हम इब ताईं न्यू ए कमाए धमाए सां, अक इब इनकी सुणांगे? पागल सां हम? देख ले स्याणा, मैं तो तेरे गेल सूं। देख राख्या है, ये न्यू ना सुधरें, किमे न किमे तो इनका काम बांधणा पड़ेगा। खुले सांड हो गए तो कद्दे आवैंगे, कद्दे जाएंगे। ठीक सै, फिर रुक्के क्यों मारै सै? रुक्के ना, मन्नै डर लाग्गै है इनका, खुद की कमाई खाऊं हूँ। वा तो बेशरम होगी, तू उसकै गेल्लै हो जा। इनका दिमाग खराब होवै सै, म्हारे में दिमाग ए कोन्या, हम तो डांगर सां, हमनै तो ढूंढ न्यू ही बसा दिया। इन बुड्ढा बुड्ढी का कोई ना कोई इलाज करणा पड़ेगा, न्यू तो कती नहीं जीण देंगे ये। तो मैं के करूँ इब? उनका भी कुछ हद तक कहणा ठीक सै। मेरी बात सुण ले, तन्नै सिर्फ मेरा कह्या ठीक लागणा चाहिए, उनका नहीं। अर कोई जरूरत नहीं कल तै गोबर में गोबर होण की, ना धार काढण की अर ना भैंसां का करणा। या तो तू सही कहवै है, जाण का काम करी जाऊंगा, ते आगे और करवावैंगे न्यू ही। पोचा पकड़ कै हाथ पकड़ लेंगे ये, फिर एक एक करके सारा काम करणा पड़ेगा, खेती का भी, डांगरां का भी, अर मैं क्यां ए काम का हाथ लगाऊं कोनी। ठीक सै, मैं काल साफे नाट जाऊंगा बाबू नै। इब कर ले आराम, बहुत रात होगी। अरे जनक। हाँ बाबू। अरे तू इब सो के उठ्या है, सवेरे धार कोनी कढवाई तन्नै? बाबू, मेरे तै को धार निकलै ना, अर आगे तै मेरे तै मतना कहिए धारां की। क्यों, क्या हो गया? होणा के था बाबू, मन्नै ना राखणी भैंस आगे तै। मोल का ल्या के पी ल्यूंगा मैं अपणे, भतेरी तनख्वाह मिलै मन्नै। 1 किलो मेरा किते टोटा आवै ना। अरे, मोल का क्यों पी लेगा ल्या के, जब घरां भैंस रही, हैं? निकड़ू दूध पियो, अपणी भैंसां की सेवा करो। माँ, मेरे तै को भैंसां का काम बणै ना, सीधी बात सै या। देख लिया, देख लिया तेरा कपूत। अरे हमनै तो सारी जिंदगी जोड़ जोड़ के इतना सब कुछ करया, अर यो सब किमे छोड़ना चाहवै है। मन्नै ढंग लागै है, यो खेती आला काम भी कोन्या करै। बाबू, मैं को खेती खाती करूँ ना अपणे, जो भी धरती है अपणी ठेके पे दे दियो। एक बात बताओ बाबू, जब इन पै सरकारी नौकरी रही, तो क्यों इननै खेती में गोबर में बाड़ना चाहो थम? बेटी, जिनके किल्ले अर भैंस नहीं हो ना, उननै बेरा हो इनकी वैल्यू के हो है। जब मोल का दूध ल्याओगे ना पाणी बरगा, जब न्यू याद आओगी कि घर की भैंस का दूध पिया करते कढ़ी बरगा, अरे पाणी पंगळ ल्यावां हम मोल का। माँ, ईब तक यो घर थारे हिसाब तै चाल लिया, पर इब म्हारे हिसाब तै चालेगा। सीधी सी बात या सै, ना तो हम खेती करां अर ना हम डांगर राखां। ठीक सै तो बेटी, थम ना डांगर राखो अर ना खेती करो, पर हमनै न्यू बता द्यो, हम बुड्ढा बुड्ढी नै राखोगे के ना? थारे लक्षण ठीक रहे तो बेशक रह लियो, पर फालतू चौधरी बणन की जरूरत ना है। भतेरी चौधर कर ली थमनै, इब आड़ै मेरी चौधर चालेगी। हाँ भाई जनक, तेरे भी ये विचार सै, तेरा कुछ कहणा सोचणा अलग सै। बाबू सही कह रही है मधु, कल मैं इन डांगरां नै बेच दूंगा, अर वा जमीन है ना, उसनै मैं ठेके पे दे दूंगा अगली बार तै। ठीक सै बेटा, ज्यूकर थारा जी करै ना, न्यू करो, पर मैं तो न्यू कहूँ हूँ, आपणा घर सुथरी ढाल बसा ल्यो तम। हो गया फैसला? आ कॉफी ठंडी होण लाग रही है, चल पी ले। चल। बहू का कति गुलाम हो लिया छोरा। गुलाम के, बहू तै न्यारा एक शब्द ना बोलता। देखी जाएगी क्यूकर घर बसेगा। इस टेम आ लिया स्याणी, इनकी अकल ठिकाणा लगाणी पड़ेगी। और के मरा कोनी। अरे बेटा योगी, मैं तेरे धोरै आया था। हाँ ताऊ। कित जा है? मैं तो कोर्ट में जा के आऊँ। अच्छा अच्छा, न्यू बता, मन्नै वे तेरे ताईं दो वसीयत बणावण खातर कही थी, बणाए दी के ना? हाँ ताऊ, तैयार सैं वे तो। अरे वाह, शाबाश बेटा। न्यू करिए, मैं तेरे ताईं कहूँ, जे तू म्हारे घरां ले आइए, इतनै तेरे धोरै धरी राख उननै संभाल के, ठीक सै? ठीक सै ताऊ, ले आऊंगा। ठीक सै, मैं न्यू बूझण आया था बेटा, स्पेशल तेरे धोरै। ठीक है ताऊ। जा बेटा, कर आ काम। ठीक। सही हो गया, इब उनकै अक्कल लागैगी। बेटी, लाग तो रही है, ले ये दो जोड़े, एक मेरा, एक तेरे ससुरा का, ये और धो दिए। बुढ़िया, तेरे पै थारे दो जणे के लत्ते भी कोनी धुंदे, थारा डांगरां का काम भी छुड़वा दिया। मेरे तै ना कह्या कर, तू ठाली पड़ी रह सारा दिन, धो लिया कर अपणे। के बात बेटी, तू तो इस तरह बात करे है, जणु हम कति न्यारे कर दिए। हम भी घर में हाँ, तेरे माँ बाप सां हम। मेरा दिमाग ना खावै, जब कह दी, आपे धो ले। बेटी, इतना घमंड किस बात का है तेरे? तू म्हारे गेल इस तरह व्यवहार क्यूकर करे है? बड़्यां के सामने नहीं बोल्या करे। बुढ़िया, घणी दुखी ना कर मन्नै। इब तक तो जुबान ए चाली है, हाथ पैर चालती वार नहीं लागेगी। मेरी आंख्यां आगे तै चली जा। बेटी, ये ठीक कोनी करे तू। तेरी सासू लागूं हूँ मैं, अर तू इस तरह करे ना जी, मेरा जी बहुत दुखै है। एक बात बता, मन्नै ते कदे उल्टी सीधी बात कही है के? कदे सूती भी ना ठाई लाडो, अर आज तू इसा बैठ दे जवाब दे दिया। और के के देख के मरणा पड़ेगा, बेरा कोनी। हो लिया लेक्चर पूरा, इब चली जा उरे तै। राख्या दिमाग खराब। जा। हे भगवान, ये दिन देखणे रह रहे थे बाकी। बेरा कोनी के के देख के मरणा पड़े। ये दिन देखण तै पहला मुंह पर पल्ला आ जा तो ठीक हो जा, ना तो के बेरा कितनी ठोकर खाणी पड़ेगी। के हो गया स्याणी, तू रोण क्यों लाग रही है? रोऊं अपणे कर्मां नै। बहू नै मैंने बोली, मेरे लत्ते धो दे, एक जोड़ा तेरे ससुरा का, एक मेरा। न्यू बोली, अपणे आप धो ले, थारे के टूट रहे हैं। अर और तो और, कहण तै कसर भी ना छोड़ी। न्यू बोली, हाथ भी ठा सकूं मैं, इतनी धमकी देवै। या सुणन नै बाकी रह रही थी बस। कोई ना स्याणी, तू आज बर्दाश्त कर ले, तड़कै ये दोनों लाइन पै आ जाएंगे, ये तेरी बात भी सुणेंगे अर माफी भी मांगेंगे। तू चिंता ना कर। इसा के करोगे, मन्नै भी बता दो। जो कुछ होवेगा, तेरे स्यामी होवेगा। आज और कपड़े धो ले तू बस। देखिए स्याणा, कदे कोई बदनामी बांधे बुढ़ापा के मांई। तू क्यों चिंता करे है? मैं बैठ्या हूँ इब्बे, मैं सब किमे सही करूँगा, तन्नै दुखी कोनी पावण द्यूँ। धो ले आज तो। हेलो, हाँ योगी बेटा, वे वसीयत के कागज लेके घरां आ जा तू जल्दी। हाँ, आ जा बेटा। न्यू कर स्याणी, वो बहू नै छोरे नै बुला के ल्या। ल्याऊं। जनक है। अरे ल्या दे दे बैग। जनक है। हाँ माँ। बेटा, एक बै तेरा बाबू बुलावै है, आजा। बाबू बुलावै सवेरे सवेरे, शाम नै नहीं बता देगा? मैं पहले ड्यूटी पे लेट होण लाग रहा हूँ। अरे आजा, कोई काम होगा। के काम सै माँ बाबू, ये बोले बता देता शाम नै। तू एक बार आजा, अर बहू नै भी लिया गेल। बहू नै लियाऊं, इसका के काम सै? देखियो कदे भाषण देण लाग जाओ, मैं थारी एक मिनट भी ना सुणूंगा कुछ। इसा कुछ ना है बेटा, बस थम आ जाओ। ठीक सै, चल आया। के कहेंगे इब ये? को बेरा नै के कहेंगे, मेरा तो समझ तै बाहर है। चल एक बार के बात करें। योगी, आ गया बेटा तू? हाँ ताई, आ गया। आवे के भाई? हाँ। हाँ बाबू, के काम था? बाबू, जल्दी बोलो जो कहना है, हमने फिर ब्यूटी पार्लर में जाना है। बेटा योगी, इननै पहली वसीयत पढ़ के सुणा। भाई जनक, पहली वसीयत में ताऊ नै नू लिखवा राख्या है, अगर तू अर तेरी घरआली ताऊ अर ताई की पूरी उम्र भर सेवा करोगे ना, तो ही थारा प्रॉपर्टी में हिस्सा है। अगर जै थम नहीं करोगे, तो थारा प्रॉपर्टी पर कोई अधिकार नहीं। बाबू, या के बात हुई? मैं तो थारा इकलौता बेटा सूं, मेरी गेल्यां नू क्यूकर कर सको हो? हम भी तो तेरे इकलौता माँ बाप सां, म्हारा बुढ़ापे में कौन ख्याल रखेगा? हाँ बेटा, तेरे बाबू नै प्रॉपर्टी का कोई लालच कोनी, पर थारे लक्षण देख के ना यो काम करया है। या वसीयत बेटा, जब तू 18 साल का था ना, जब लिखवा दी थी मन्नै, अर इस पर तेरे साइन भी हैं। तो बाबू, आपकी सेवा हम सारे करण लाग रहे हैं, अर चिंता ना करो, आगे भी करांगे सेवा। बेटी, मजाक ना करै, म्हारे जज्बातां गेली ना खेलै तू। हमनै प्रॉपर्टी का कोई लालच ना सै, पर थारे लक्षणां नै देख के मन्नै या वसीयत करवाणी पड़ी है। बाबू, हमनै माफ कर दे, हम तो भूल गए थे, यो सब आपका दिएड़ा है, फिर हमनै किस बात का घमंड? बाबू, माँ, मैं थारे तै हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, आगे तै इसा कुछ कोनी होवै। इब्ब रुको, इब्ब तो एक वसीयत पढ़ के सुणाई सै, दूसरी वसीयत तो रह रही है। बेटा योगी, वो और पढ़ के सुणा इननै। दूसरी वसीयत में नू लिख राख्या है, जै जनक अर उसकी बहू ताऊ ताई की सेवा करण में नाकामयाब रहे, तो आज तक जो भी जनक पर खर्चा होया है, उसकी पढ़ाई लिखाई का, उसकी नौकरी लागण पे अर उसके ब्याह के भी 8-10 महीने हो लिए, 8-10 महीना में जो भी खर्चा होया है ना, वो सब उननै ब्याज सुधा ताऊ ताई तै देणा पड़ेगा। बाबू, इतना रुपया हम कड़े तै लेके आवांगे? जब खुद नै बेच भी देंगे ना, तो भी इतना रुपया इकट्ठा नहीं कर सकते। माँ, बाबू, मेरे धोरै तै एक या नौकरी है, इसतै मेरा घर गुजारा ही चलेगा। आज पाछै थम जुकर कहोगे ना, नू ही होगा। आज तै पहले थारी चाली है ना, इब आगे भी थारी ही चलेगी। मन्नै माफ कर द्यो। बेटा, इब तो अच्छी ढाल सोच विचार कर ल्यो, कदे पाछै मुकर जाओ। ना बाबू, कोनी मुकरां, अर मैं थमनै अपणे माँ बाप समझ के थारी सेवा करूंगी। बेटी, जा, तन्नै वार होती, कित जाणा है। किते कोन जाणा माँ। भाई जनक, हमनै कदे भी या बात नहीं भूलनी चाहिए कि औलाद धोरै जो कुछ भी हो सै, माँ बाप का ही दियोड़ा हो सै, अर हमनै उनकी सेवा करके यो सब वापिस लौटाण की कोशिश करनी चाहिए। हाँ भाई, मेरै सारी बात समझ में आ गई। माँ बाप तै बढ़ के इस दुनिया में कुछ ना है। हाँ, असली सुख माँ बाप के चरणां में ही है। बेटा, थारै इब समझ में आ गई, या भी बहुत बड़ी बात सै। हाँ माँ, भूल होगी म्हारे पे, माफ कर दो हमनै। बाबू, मैं भी इसकी बातां में आके बहक गया था। इब आगे तै इसी गलती ना करूँ अर ना इसनै करण दूँ। कोई बात नहीं, सवेरे का भूलेला सांझ नै घर आ जा ना, उसनै भूल्या ना जाणिए। ठीक सै बेटा योगी, इनकै या बात समझ में आ गई। इब तू एक वसीयत और बणा दे। अक म्हारे मरे पाछै सब किमे, सारी प्रॉपर्टी जनक की और मधु की होगी। ठीक सै ताऊ, वा और बणा दूंगा अर घरां ए भेज दूंगा मैं उसनै। ठीक सै बेटा। ठीक सै ताऊ। जा बेटा, ड्यूटी पे जाणा था तन्नै। ना माँ, आज तो मैं छुट्टी करूँगा अर पूरे दिन अपणे माँ बाबू की सेवा करूँगा मैं तो। माँ, न्यू बताओ, के खाओगे थम? वही बणा के ल्याऊंगी थारी पसंद का। बेटी, हमनै कुछ अलग तै ना चाहिए, बस हम तो न्यू चाहवां हां, थम सुख शांति तै रहो अर हमनै टेम पर दो रोटी दे द्यो, हम तो उस्से में खुश सां, बस।